ओकर भांवर गा परी गा आवे। ओकर भांवर गा। भैया, एकर मन के भांवर परत हे। हिडम्बा सोचथे, बहिनी ल भेजे हंव। अउ हो सकत छै झन मिला कोनो जादा ताकत वाले होही। त मोर बहिनी ह उहाँ अउ आपत्ति में झन पड़े रहय। मोर बहिनी के प्राण संकट में झन पड़े। हिडम्ब दानव जोन हे, उही पेड़ में चढ़ के जब देखत हे, पेड़ में जब चढ़ के देखे, नजर लगा के, पांच झन सुते हे अउ दू झन भांवर घूमत हे। हिडम्ब दानव क्रोधित हो जाते हैं और कहते हैं, "हिडम्बी, आज मैं तुझे प्रणाम देना चाहता हूँ। तू हिडम्बा कहाना छोड़ दे।" हिडम्ब दानव वहां ले हिडम्ब दानव ओ समय जब क्रोध में चले हे, विकराल देह लेके जब चले हे, अउ भीमसेन के पास जब चले हे, त वो भीमसेन ह हिडम्बी के साथ में भांवर घूमत रहे। रागी, बर बिहाव होथे ना, त आजकल के बेटी मन ह भले जल्दी जल्दी घूम देथे। अउ ओमे जउन सुवासी रहिथे ना, ते मन कहिथे, "ढील लगा के रखना वो, ढील लगा के रखना वो।" जब बेटी मन के भांवर परथे ना, तो संग में जउन रहिथे ना, ते मन ओला ढील लगा रेंगे के प्रेरणा देथे। त ओ समय हिडम्बी धीरे धीरे ओकर मन के भांवर परत लागी। अब भांवर पर के ठउका खड़ा होइस अउ दानव राज पहुंच गे। कहे, "ए हिडम्बी, तोला मैं खाए बर मंगा रहेंव, ते बिहाव कर लेबे कहे रहे। राक्षस कुल में जन्म लेके साधारण मनुष्य के साथ में तू ब्याह कर रही है।" अतका पान जब किहिस ना, त हिडम्बी किथे, "मोर भैया आए हे।" भीम ल बतावत हे, "मोर भैया आए हे।" त एक नजर लहुट के देख लेतिस, कतका पान ओकर भैया तेला। रागी, त भीमसेन ओ हिडम्ब दानव ल का डर्राही जी। जेला देख के काल ह दू भर्री छोड़ के भागथे। अउ शंकर सोहू पांडव अवतारा। भीमसेन पाछू करे करे कहत हे, "पामर कहीं के। पर नारी के साथ मेरे सठ निज गंवार।" दूसर के स्त्री के संग में तोला बात करब में, अरे तोला लाजे नहीं। रागी, भीमसेन कहे, तोला बात करे में तोला लाज नहीं लगे? पर नारी के साथ में एकर मोर बिहाव हो गे हे मोर नारी, अउ तोला बोले के तमीज नहीं हे। त हिडम्ब दानव किथे, एकर काल ह पिछवा हे, एकरे हगवा गे हे का? दानव राज जब कहे, "अरे जानते नहीं तो मैं तुम्हें बता देना चाहता हूँ, मेरा नाम हिडम्ब है।" भीमसेन किथे, "तभे तो महूं बहुत दिन के खोजत रहेंव, अउ खोजत रहेंव, मिले विधि आज। अब्बड़ दिन के खोजत रहेंव, अउ तब तो कहत रहेंव, मोर हाथ कइसे खजवावत हे।" रागी, जइसे तें चाय पीथस, अउ एको दिन चाय नहीं मिले तो कइसे लगथे? भारी भारी लगथे साहेब। चाय नहीं पिए न तो चाय पिए मन ल दाई हो अल्लर अल्लर लगथे। त भीमसेन ह कोनो महीना दू महीना कोनो ल नहीं मारतिस ना, तो अल्लर अल्लर लागे। अब अइसने कोनो संघर जाए तो पूछे, "क्यों भाई, गुमा में कोई लड़ने वाला है?" तो हव किथे तो तोला लेके स्पेशल हाफ चाय पियातिस होटल। अउ नहीं हे किथे नहीं, मार दे। भीमसेन कहा, "तभे मोर हाथ कइसे खजवावत कहत रहे।" भीमसेन के, "चलो, काबर मोर चार भाई अउ माता सुते हे अउ लड़ई करे बर थोकन दूरिहा में जा।" अउ कछुक दूर में जाए के अउ भीम ही करे लड़ाई। भीमसेन जोन हे कुछ दूरी में जाके अउ दानवराज हिडम्ब के साथ में अरे गा भूजा में गा भूजा गा, माड़ो लगे भैया। भूजा में गा भूजा लगे भैया। भूजा में भूजा, जंघा में जंघा, दोनों में मल्लयुद्ध होए लगिस रागी। अउ भीमसेन कहे, "ए पामर," कहिके, "तू नहीं जानता तो मैं तुझे बता देना चाहता हूँ। अरे कुंती सुत भीम मम नाम, मैं कुंती के बेटा, मोर नाम भीम हे। अरे भाई लड़े के पहिली अउ समझ लेबे गा भैया। अउ लड़े के पहिली समझ ले। अरे भाई लड़े के पहिली अउ समझ लेबे गा भैया। अउ लड़े के पहिली समझ ले। अरे तोला जाने वाला लड़े के।" अरे लड़े के पहिली समझ लेबे गा। लड़े के पहिली। ए लड़े के पहिली समझ लेबे गा। ए तोला जाने वाला। कुंती कर हम पुत्र कहावा, भीमसेन मम नाम। नामे जगत में करौं तोर सर संग्राम। अरे तोला जाने वाला। अरे लड़े के पहिली समझ लेबे गा। अरे भाई लड़े के पहिली समझ लेबे गा। तोला जाने वाला। रागी, भुजा में भुजा अउ जंघा में जंघा, जब दोनों वीर लड़े अउ वृक्ष उठाए, वृक्ष धरि धावा, बड़े बड़े विशाल वृक्ष लेके अउ हिडंब दानव भीमसेन के जब लड़ाई चले, एकर मन के गर्जना सुन के माता कुंती के नींद पड़े रहे रागी, अउ एकर मन के आवाज सुन के माता कुंती के नींद ह जाग गे। माता कुंती के नींद जगे हे ओ समय, हिडंबी जौन हे, हल्दी के रंग नइ छूटे रागी, पियर पियर रंग, दुल्हन के रूप में, अउ माता कुंती के तीर में खड़े हे। माता कुंती कहे, "बेटी, ते कोन अस? अउ तोर का नाम हे? जंगल में काबर आए हस?" हिडंबी कहे, "माँ, मोर नाम हिडंबी हे, मैं हिडंब दानव के बहिनी हूँ। मोर कुल राक्षस कुल में मोर जन्म होय। त देवी, तोर बिहाव काकर संग होय? काबर हल्दी के रंग छूटे नहीं?" माता कुंती के प्रणाम करके कहे, "माँ, तोहर बेटा के संग में मोर बिहाव होय, तोहर बेटा के संग में बिहाव होगे माँ।" कस बेटी, कतका बेर तुमन बिहाव कर डरे, भांवर घूम डरे। माता कुंती ल कहे, "माँ, तुमन ल खाए बर लेगे बर आए रहेन, लेकिन तोर बेटा के सुंदरता ला देख के मोर मन ह मोहित हो गे। मैं तोहर पाँव परत हँव माँ, तोहर विनती करत हँव। मोर भैया बहुत बलवान हे, मोर पति ओकर संग लड़े बर गे। मोर हाथ के चूरी अउ मांग के सेंदूर ला माँ, मैं भिक्षा मांगत हँव।" ओला सुन के माता कुंती हाँस दिस। रागी कहे, "बेटी, ते नहीं जानत हस ते। आजकल के लइका का थोरे रागी। देख ते रे, रायपुर जात हस नहीं त अपन रस्ता म आबे, अपन रस्ता म जाबे। अब्बड़ एक्सीडेंट होवत हे, है नहीं?" त संसार में महतारी कतको हे। जननी तो जननी भई, पर कुंती सम को नाय। संसार में माता कुंती सही कोनो महतारी के नहीं। 1 साल दूध पी ले। आजकल के महतारी मन बरस एक तक खीर पिलाई। माता कुंती 12 साल के होत ले लइका मन ल जाके पलना में सुतावे। भोजन करे के बाद में अपन पांचों झन बेटा ल पलना में लेके सुतावे। अब आजकल के महतारी मन ह, जानथव, लइका कोनो टिक टाक रेंगे बर धर लिस ना। गोलू, बाहरी लाबे बेटा, बाहरी लाबे। ओ बाहरी लाबे। त नइ लावन, वो किथे निकल, लान न रोगहा। बाहरी मंगावत हंव, लावत नहीं। अपने बियाय लइका ल महतारी रोगहा किथे। अरे माता कुंती 12 साल के होत ले अपन बेटा मन ला अउ पलंग में लेके सुताए। माता कुंती कहे, बेटी, ते चिंता मत कर, मोर बेटा अइसन वीर हे। तो एक हिडंबा ल कोन कहे, संसार भर के कोनो वीर आही। तो चिंता मत कर। माता कुंती अउ अर्जुन ल किथे, बेटा अर्जुन, ए अर्जुन, अरे वो उठा, उठा बेटा, उठा, उठा, उठा बेटा। उठा, उठा बेटा। माता कुंती का माता कुंती का रागी, माता कुंती अपन चारों झन बेटा ल उठाइस। अर्जुन ल कहे, बेटा, जाके ते ह अउ तोर भाई के मदद कर। काबर हिडंब दानव कोन जनी कतका पान बीर हे, का हे, भीमसेन के मदद कर। वहां ले महावीर अर्जुन, बिरगा अर्जुन का चलना लागे भैया। महावीर अर्जुन धीरे धीरे जहां पर भीमसेन युद्ध करे वहां जाथे। भीमसेन अपन भुजा के आनंद लेवे। भीमसेन सोचे, एक एक घाम मारहूं त मजा नइ आही। भुजा के आनंद लेबर। अउ भीमसेन ओकर संग धीरे धीरे लड़ाई करे। जय हो। अर्जुन जाके कहे, भैया, ते हा बहुत बेर के लड़त हस, ते थोकन सुरता ले, अउ एक बार में कहे, मैं नइ मारी। तो अर्जुन कहाना छोड़ दे। भीमसेन किथे, ते ह बीर हस, अउ क्या हम फुसकू हैं? एक बार में कहीं मैं हिडंब दानव को नहीं मारे, तो अर्जुन कहाना छोड़ दूंगा। अरे वो समय महावीर अर्जुन हिडंब दानव को जब दोनों हाथ में उठाए अउ दोनों हाथ में उठा के, भैया, दानव ला वो मारन ला। बस दोनों हाथ में रागी अउ हिडंब दानव उठा के अउ जब जमीन में पटके, गोविंदाय नमो नमः होगे। जय हो। अरे अर्जुन के सहित भीमसेन माता कुंती के पास में, माता कुंती के तीर में ही प्रणाम करिस। अब आजकल तो यहू नंदागे हे रागी। हाँ, आजकल अप टू डेट के जमाना में प्रणाम घलोक नंदागे। कोनो आथे तो सियान किथे घर के, "अरे बाबू, तोर रायपुर वाले कका आए हे, प्रणाम कर ले।" त दुरिहा ले नमस्कार कहि देथे। अउ नहीं कोनो पाँव परबे करही, त ओकर हाथ ह नहीं, पाँव में नहीं जाए, माड़ी में जाथे। माड़ी के पाँव परथे। अउ यहू गलती हे माता हो, टेलर मन के घलोक गलती हे, जादा टाइट फिटिंग सिल देथे। त प्रणाम करे के वो हमर मन में भाव नहीं। अउ माता मन कोनो प्रणाम करही, बहू, ए बेटी, ओ बिलासपुर वाले तोर ना, अउ कका ससुर आए हे, प्रणाम कर ले। त वो मन प्रणाम करही ना, न तो ओकर हाथ पाँव में जाए, न माथा में जाए, बीचे में से डबरा छिट। अउ छोरी के आवाज ल सुन के वो ह किथे, "जियत रह, जियत रह, जियत रह।" रागी, ना ओकर प्रणाम करे में ठिकाना, ना ओकर आशीष देवे में ठिकाना। तो प्रणाम साष्टांग होना चाहिए। चरण छू के प्रणाम करबे तो चरण में भगवान वरुण के, बामन भगवान के वास होथे। चरण छू के प्रणाम करबे तो आशीर्वाद मिलथे। अरे मनुआ भज ले। ए मनुआ भज ले हरि नाम। जय मधुसूदन कुंज बिहारी। जय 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 गोवर्धन धारी। ए भगत हेतु प्रभु नर तन धरे। ये नाना चरित रागी, जाके महतारी के प्रणाम करिस। माता कुंती अपन बेटा के माथ ला चूम लिस। एक ठन कहानी गिनव का माता हो? काबर दारे भात म खाबे नहीं, त मजा नहीं आय, चटनी जरूरी। अउ कहानी कहात हंव त सुनहू नहीं, त वो काम थोकन उपराहा हो। रागी, एक ठन गांव में चार झन चोर रहा। ध्यान लगा सुनहू माता, तुंहर बर कहानी कहात हंव। एक ठन गांव में चार झन चोर रहय। अउ का बूता करे वो? चोर ह चोरी करही, का करही? राइट बोलता है डोकरा। चोर ह चोरी नहीं करही त कइसे, रामायण पढ़े थोरे आही। त वो मन अइसन चोरी करे, गांव में गरीब रहय तेकरो घर, सेठ रहय तेकरो घर, अउ लाइन धर के चोरी करे। अउ जउने मिले ते चारों झन बांट। रागी, एक दिन संझा कन आके कहाथे, "रे, नहीं सुनत हव का रे? आज के चोरी डोकरा के घर में हो, डोकरा के घर में।" सुनो, सुनो भैया, आज चोरी ह ये डोकरा घर में होही कि। हाँ। रागी, वो डोकरा घर में डोकरी रहय एक झन, अउ डोकरा माड़ी भर के धन रहय। डोकरा हा पान खाय बर ठेला डाहन चल दे रहय। डोकरी घर में रहय। अउ डोकरी हा सुनथे, "ए रोगहा मन हमरे घर चोरी करबो कहाथे।" हैं? रागी? डोकरी कान लगा के सुनत हे। चोर मन कहा, "देखव रे, आज परदा कूदे लागे, न सेन फोरे लागे, न तारा टोरे लागे।"